सी घणो पड़ रह्यो यार आज तो। सी, सी, अतरो कई सी पड़ रह्यो परा बाल आगा। हाथ बेगी काला काला हो गया यार। हपड़ा बाकी रह गयो, नारे ये जान हो रही, 5-10 दिन हो गया जोर। धीरे धीरे बोल रही, मारे तो नेम ही आवाज ना आ रही। अय्या मने सी घणो लाग रह्यो, मारू नेम बोलणी ना आ रही। सी घणो लाग रह्यो, तो तूने अठे बटाण मेली, मैं थारे चाय बणा लेने। तू मने ठंडी करवा ने बटाण मेली, नेम से अठे खेत की मेर पे बटाण मेली। तो मोटे अकेली आऊं जो दरपणी ना लागे? हैं? घणो सी लाग रह्यो भाई काई मने। कोट पेर मेल्यो जे बेटा, बेड़ो बेड़ो एरियो दिखे। कोट, बुशर्ट, टी-शर्ट। हाँ, और मन सब ध्यान है, के मती। तो ही ठंड लाग रही, कई गेम गेम देखी आखो दिन। ये मोटियार है कि मोटियार तू? की करूँ, ये मोटियार होगी तो। मोटियार होगी तो निशान फोन न चलाना, अड़ दे। आखो दिन फोन चलाओ, थार बाप मने हेला करे। वो। हाँ, वो कोने। हर जैसे तो हार जा रही। जो मुई हार जाऊं परी एक कन। न जावा पण तो ही कह रू मु तो। कहणो पड़े। मारे छोरो देख ले, मैं फ्री जाऊं, हार जाबो किसी बड़ी बात थोड़ी, तू आई जो मैं फ्री जाऊं। तो तू घणी उतावली हरी थी क्या? जाबू देखा कर। तू कह रही जो कह रही हूँ मैं तो, बाकी सो जमानो कोने, जमानो। ऐसा फोन देखबा को। मन गांव में लुगायां कह रही। की कह रही गांव की? आ छोरी तो फोन घणा देखे। गांव की लुगायां ने को थाकी छोरियां लार दो न फोन। बाकी छोरा तो भागी, भागी जो तो मने कह रही। लकड़ कोने जो भागी। तू तो कह रही उशान के नहीं करनो। मैं थोड़ी भागू, तो मस्त रह आराम हूँ। जो तो ना भागू। मार नाक मत कटाजे बेटा, वा। भागे तो मन भागू, भागू कोने भाई, खैर भी ना भागू मैं तो। पर ना तो ना मो। मैं तो आराम हूँ, पेन हूँ, छोरा ने घर जोई लाऊं, मैं छोरा ने मारा ना करा कोई शान। शानी घर जोई सलाम मिलियो। मार तो जोड़ो जोड़ो फरता फरे जो मु घणी राजी। ना। मारे भी एक भाई जी को फोन आयोड़ो है। देख लीजे वहां तो पसंद आवे तो। भाई जी ने मैं का देखूं? भाई जी ने न देखणो। तो? छोरो देखणो मतलब। भाई जी ने तो देखणो हो जावे यार, भाई तू भी बांडी बातां की करे। अरे ब्याण के ही है, ब्याण के बेटा पण। वो तो कह रही कि भाई जी को छोरो जदीर। तो ब्याण जी के कानड़ा में कह रियो? जो छोरो ब्याण जी को होगा कि नहीं, भाई जी को हो, तो बा मन समझा तू बात। तू मम्मी के है छोरी तो। माँ के है, माँ के। पापा का हो बच्चे बच्चे में? पापा तो दर्शन का के हो जो उको छोरो हो। माँ कतरो भी दुख देखे ने, तो ही नाम बाप को ही लागे। कां लागे जो पछे पेट में तो माँ राखे। वो तो मने ध्यान कोने, अतरी काई ना नाम रेवे। अतरी काई ना मारू न हुणानी आवे। अतरी मोटी हैगी, मोटी है नी, पूछ रही सवाल। फोन लगूं मैं भी जी के, मारे मिस कॉल आयोड़ो, रात में आयो 12 बजे। काई भाई, थारे रात ने रोज बेजी को फोन का होए 12 बजे? आखो दिन काम कतरो करूं बेटा, खेता में कतरो काम करनो पड़े। की काम रात ने 12 बजे फोन करबा को? ए, वो देख बा, अब वो छा रहा। तने देखी कोने बेजी की? मन्ने थोड़ी देखनो कि मु तो बुढ़ी है कि अब मन्ने कई देखे। तने बेजी कोई ना देगी। बेजी ने देखे ना, बेजी को छोरो देखी तने। मन्ने ना देगी बेजी को छोरो। फोन पे डबे ना, मन्ने फोन तो लगावा दे। कन अमर पीपली पूछी डे। आ तो आमली को गोड़, पीपली कोनी। हेलो। हाँ। कड़ा हो भाई जी? भाई जी। आओ। बस रेडी आओ। फोन वोन तो रिचार्ज करायो ही मांगे फोन वोन जो। अरे आवाज आ रही है, न बोले। हाँ जो काई कह रहे फोन वोन कोन ना, जो रिचार्ज थोड़ी करा रहे हो। अरे माँ छोरी है वो, यूं बोले कि नहीं या तो। बालक का जशान है मारे। मैं हूँ कन थना आवे। चिदे कन मणा अमा आवा। हाँ, जो तो थाके राते फोन आयो, मिस कॉल आयो, फोन पण कई थाके बैलेंस कोने कर? दी फोरोग मिस कॉल कीदो हो, जूं कह रही हूँ। ये जो हाँ, वो तो बच्चा छन छन फोन का लगा, मारे पापा ने घेर देख। अरे छन न लगायो, वो तो थोड़ा दाड़ी से लगायो। तो वा का घेरा कोई हो तो चोरी जूं कनी छन छन की बातां करे भाई, मन नंगा थारे। कोने? अशान थोड़ी है की। बेजी, थोड़ा घर आदि ने मत आजो और मना तो कोड़े ही बैठे थे कि गेहूं पापा गया जो। ठीक है। अरे, सब बेयू सेटिंग न करे। हाँ, मने सब ध्यान भाई, तू छाना छाना बातां करे बे। न करूँ छाना छाना बातां, छाना छाना बातां करूँ, थार बाप कतरो खराब है। मैं क्या, मारे बाप ने नंगा कोने जोगणी, तू मौका को फायदा सब ध्यान ही है, फोन था बाप ने किस रेवे? ते तो पोरा पोरा मिस कॉल का करे बेईजी? मोटो फोन करे देखां के। पोरा पोरा मिस कॉल यूं करे, बैलेंस नी होय जू। बैलेंस ना हो तो मिस कॉल ही ना आवे। मतलब कदी टेम ना होय। टेम ना हो तो पछे मिस कॉल का करे? आ तो पूछ जवान। अतरा सवाल जवाब मारू न देणी आप। मूं आज भी बेई की टोली फोड़ूं देख। नी फोड़नी के, क्या छोरी तेरी बरी दिखे? हाँ, मैं तो क्या मारी छोरी घणी बढ़िया। जो आज पढ़बा करने की? आज मांके स्कूल की छुट्टी है, सी घणो पड़ रह्यो। मारसा आज गयो तांके घरे लापसी बनाजो और हीरो बनाजो और खाजो। जो मारसा घरे नाखबा आया है सब बनाजो। मारसा 5 किलो चावल दे रिया। कई खा गया वे तो 5 किलो चावल। खा गया को की करे, मारसा मिनू मिना चावल दे रिया 5 किलो मने। कटे दीदा, तू तो लई कोने घरे तो। आज मैडम रोज लापसी बनावे स्कूल में ना, दलियो बनावे और पछे मने खुआवे रोज मैडम। तो जाने री तू स्कूल में वही बहाना बना रही। छुट्टी ना, आज सी पड़ रही जी। हरिओम, हरिओम। क्या हाल चाल? बस रेडी हो? काले फोन लगायो, उठाई नी हो। काले अरे, मूं कटे बैठूं? उन्ने, उन्ने। मारो ऊपर बैठ जा। वो तो बैठे पहले कान बैठ जा। ए, थोड़ा हमारे बड़ा मत बैठ जा, मैं तो फोड़ दूंला मूं तुझे। अड़ी ना जाओ। मैं तो फोड़ रही यार दादा, ये तो। नहीं, नहीं। ऐसो कोई कोनी, बैठ जा। तो बे ना। छोरी यही से? हाँ, छोरी तो यही से। मूं अठे बैठूं। का दादा, मूं थारा अड्डे आयो की। ए, मैं हुगला ने मुंडो ना बताऊं। यो छोरो। छाने, छोरो तो टंड फोड़। ओ, मारा मुंडा ने दाब ना के उठी ने बटाणी ने एक बाड़े। हपड़ री ना, बास आ री गा महीने। कई रे यार दादा। हैं? ये तो कोई गांठ ही नी मन तो। तू कोई फाट रियो, गांठ रियो। अरे तो, ए, ये लेटे। पाछो मुंह दब गयो नी है पछे। अरे। एक ने एक दबनो से, एक ने एक दन पापा कोनी, मार दादो है। हाँ, था दादा कपड़े पहन दी ना। कन्ने बेईजी? बेईजी तो गया। लूण मरचा लाबा गया वो। अच्छा, मैं देखियो बाहर नी गया दिखे। दादा। हैं? बाहर तो जावी कोनी तो। म्हारी बात कर रही हो रे, कई बात कर रही हो? कई पहली मां के जान पहचान की कोई नॉर्मल बात तो करा, डायरेक्ट के दा कि ये छोरो ने पढ़ना का यूं। तो बापा घरू की बात की थी, थे कि क्यों तो घरू की थी बात करिए, हाँ, बेईजी आई हाल वां बात भी है ने, विशान बयान जी निमट ले सब। मूं तो मोय बेईजी चार गुणा ज्यादा हूँ। खूब निमटिया तक। ए भाई, आपणे अन्य कोरी ले चालां काली गाय के। का कई नाम थारो? ए छोरा, हमारो तो बोल जे मत, तुझे मत। तुम्हारा छोरे को हाथ घणो जोर को चाले दे, हिसाब मत देख लीजिए। यार दादा, तो देरी रे। बालक है रे, बालक। तू का बालक, मार तो पटवा जावा हाल। पहली में हाल तो अब पहली में बढ़िया यार, देरी हाल ले तो नी रही है अपना नको। बढ़िया फायदो ही से। मने कुटावा लायो थे। कई कुटा? न कुटे नहीं ये तो। जटा तक अपना कोई हाथ नहीं अड़ा। अरे भाई। मतलब अपने, ए, हमारी भाई का मत देवे, तो मातो फोड़ दूला मैं। प्रेम है मांके। छोरी खराब है, मूं कह रूं। ए दादा, मारी बात कर रहे हैं यार, छोरी रेडी है, मार तो बात कर रहे हैं, रुक जा, आगत मत कर, जल्दबाजी में कई नी हो। ब्यान जी, अब कतरो टाइम लागे घर जमावा में? घणो टाइम लागे, घर बगाड़वा में 1 सेकंड लागे। शुरू शुरू में ही टाइम लागेगा, पछे नी लागे। हाँ, पछे नी लागे। भाई, तू कर दी, यो तू बात, थारी थारी बातां गाया जा रहे तू तो। मूं तो थारो लिहाज कर रही हूँ, तू जो तो कई दोई। करे नी मारी बात। तू भाई जी थोंक मो। नहीं तो करे नी यार, बात कर। बैठ चुपचाप, बात कर मारी। कर ले हम। अतरो आग तो है रे, देख थारो छोरो तो। डर न रे वे गया यो कई है कि पहले की हगे दो चार तक छूट गई मारा हाथ। अच्छा, यूं है की? यूं थोड़ी आगत घणी। मांग तो छोरी बालक देख लो, मार तो रमरी, मार तो कोई दिक्कत कोनी। छोरियां का तो भेजा ही, कई कोनी। हाँ। अपने तो थांग जीव होर कई खेल रही है? छोरे छोरियां तो भेजा है, मतलब आपणो जीव होर रहा, मतलब। मतलब थांग जीव होर रहा, आगे पाछे पढ़ना नहीं से अंत वैसे कोई। पढ़ना तो है से ने, पढ़ना तो है ने। ए भाई देख, मैं हार बनायो मारे। ओ, घणो बढ़िया बनायो। अब हमारा कान का भी बनाऊं मैं। देख ले छोरी ने, फिल फिल मत करजे, छोरी ने देख ले। नहीं आवाज। छोरो भोळो, मारे डेढ़ छोरो थोड़ो। छोरो डेढ़ तो मारे छोरी उधार नहीं ने। हंस करियो। दादा, दो दान व्यापार की मारे, तू तो बात ही नहीं करियो। काले मैं फैक्ट्री का पैसा लाया, मैं तो फैक्ट्री का पैसा, मैं तो तेल भराना आया था। तो बात तो तू कर रहे छोरी, मूं कह रूं बात। के बात करनी, तू कर ले बात। छोरी तो ये तू कही कि माँ ने जो मैं राजी वही रहे। हाँ, तो माँ तो तैयार है, एक पग पे ऊभी थी। मतलब? माँ के बात करनी। हाँ। छोरी हूँ बात करनी। दांत के कांडे फिलफिल है। तो छोरी हूँ बात करे मार तो। मार छोरी आसे मने मत पन्ना था तो। जबरदस्त। मार तो आगी। वाह, मूं कर ले हूँ सब, तू परो जा। कटे जाऊँ? आ, थारे तो आशा आगी है रे। मार तो आशा आगी। आज जिस ले चलना है छोरी ने अपना घरे। कड़े ले चाले? मना के बना माजना का? क्या बना माजना का ज्यूं रवाना कर दियो? देख भाई, मारे हार कान का बना लिया मैं। दिमाग कतरो मारी छोरी में देव। अब मैं टिकलो भी बनाऊं मैं। ए दादा। माके तो रिपया ही ना लागे दे। कर रे बात कर यार, मन थन लागे। कर यार, हगत मत कर। असी तो दूजनी छूट री, तू करू बात कर। ठंडा बात कर रे यार। आओ। ब्यान जी। आओ। जो भी हो, क्लियर कहजो, देखो, अठे भरोसो राखूं मैं। हाँ, पूछो ना। काले उलझ जावा। हाँ। तो दिन नाले। मैं कह दियो ना, खुद दिन भाई देख लो, मैं डोकरी कोड़ दूंला इने। उसको कोई काम। मु कह रही हूँ, ये देवले को मत करो। रिसकी आकरी घणी छोरी। नरम इने मत बदलाओ। हाल नरम ना हो या। शुरू शुरू में आकरे रे एकदम। हाँ। धीरे धीरे जो तीन दान तो देपाड़ की यार। तीन दान देपाड़ की जो इने बदला कर। एकदम भी बन गया। इने कां बदला रे अपन? तो बदलाऊं कोनी जदी की करूं? दे पानन की जदी घरे जाओ नी बदलाऊं। तो हरा पहली बदला दूं, ठीक रहे। पर सोरो कई है? जानी तो दे थोड़ो। तो? हाँ? वन्ने कां फरिया धीरे धीरे? यूं उलीगान फरवा को उन्ने जा रिया हूँ। वो पक्का बैठा हो, कई करा कूड़ा पे। जगह ऐसी होदी जो अन्ने नारो, अन्ने पड़ो तो खाई। ओ दादा, मैं हाथ जोड़ के मारी बात कर लो यार, था। कई मना पड़नो ने। था तो थाको जुगाड़ जमा रिया, मन दीख री रंगत। मारो जुगाड़ भाड़ में गयो। ध्यान है, ब्यान जी ने कठे मिलिया फर्स्ट में। मारे की करनो थाके मिलवो, थाके मिलता रो। मार तो मारी बात कर दो। ब्यान जी याद है? कई है? वो एक दान। कौन है वो? भूल गई। हाँ, खैर, नरे आवे है। अरे यार दादा, तू मारी बात तो नहीं करियो ना, बटे मिलिया, बटे मिलिया। बटे मिलिया जठी तो थारी बात की थी फर्स्ट में, भाई, मारी छोरी है। मारी छोरी है। हाँ, है ना? करो यार, मारी बात करो रे, था तो। कई नाम छोरी को पोनिया। छोरी को कई नाम रखियो? कहो ब्यान जी। आओ। छोरी को कई नाम रखियो? पोनिया। छोरी को नाम पोनिया। है? कोनिया, ए, कोनिया। मारो नाम अशो रूपालो है। कई नाम है? नहीं कुटुला मु बाणो। तो बता दे बेटा नाम तो। मारो नाम सोनू है। हैं? मारो नाम सोना, सोना। सोना चांदी लेन जाओ थे। मु तो कह रही हूँ, लगा में एक छोरी मारे। देखो मारे कई लगायो नंगी को। ये छोरी ठीक। ठीक है। मुझे तक आगे करता नहीं सही से फेराई है। मगर कह रहे छोरा का हंसे ना आओ ना अपने हंसे। हैं? अपने हंसे? अपना दोयां के हंसे आ जाए जो कह रहा। हाँ, यूं कौन है? हाँ, तो थाको जुगाड़ जमा रिया रे। माको की देख दे था। थाको की देख। यो की? ये हमारे तो गेम ही खेले और कई ना करे। हैं? गेम खेले, गेम। दादा, छोरी भी दिमाग को पैदल। पैदल कोनी ने, चला दे पैदल। तू है दिमाग को पैदल। मैं गेम खेलूं, रुपया कमाऊं, मैं आखो दिन गेम खेल खेल। तुम्हारे पांच है, तुम्हारे घरे आज मु 10 देऊं था। थांगरे कोई आ रिया? तू मंगतो मरे जो मांगे घर आयो। शान ने बोले। हुगला मुंडा को। हर की कह रही है तो। नहीं करनो, बड़ा बोलवा ध्यान रखो। हाँ। हव नहीं लागे। हव नहीं लागे शान। सॉरी, सॉरी, बोल मां को। हाँ, मैं थाने जानू बेजी, पहले तो मैं खेता आता ना, जो मैं रजगा खेत में भाग्या दिखा जाता थे, नहीं, मने सब ध्यान। मैं सब देखती फोरी तो छाने छाने। हाँ, तो ये रोजड़ा यही तो ताड़ता बेटा, जो भाग जोड़ा जाता है। मने सब ध्यान था, रोजड़ा ताड़ता कन खी करता जो। हाँ, घर वाला बीमार है जना। हाँ। कतरी रुखाळिया की। घणी रुखाळिया की। मात्र रजको तोड़ दो थे खेता। मैंने तोड़ी और मुंह तो बचायो। ए, तू चुप रह, थारो इस बाप है यो। हाँ, जानू माचा तेरो। बाप का ये दादो है मारो। हाँ, दादो, दादो है जो मां के दादा ने बाप रे शान खेवे। दादो। तू तुम्हारी बात कर रही यार, भाई, नवरी बात मारो तो कई मतलब कोनी तो इन्हीं ले चला। किन ले चल? ए, हमारी भाई को तो नाम भी मत लीजिए वा। तुझे ठोकोगी मैं कूट नहीं। अटे गाय भैंस लेवाना जो समझ में आ रही जिन ले चला। हैं? सन सन बोल रहे था छोरो। ए, छोरा को बल्लाट पड़ गई, तेरे देव। बल्लाट पड़ गई जो, शनि बल्लाट पे अड़ी आज आखो तो नहीं गया। क्या तो ये जो बात कर मिली? ये जो बात कर मिली। छोरो तो रोबा लाग गयो। किल्ले चल, मन ले चले कि नहीं? तो बात तो। अतरी मार, अतरी मार खा रहे तो चुपचाप बैठो रे आराम। थने ध्यान न पड़ा, बड़ा बड़ा बात करे तो बच्चा। ठंड घणी लाग रही है। थाने महसूस वे रही है। घणी जोर के, देखो, देखो। किस्मत फूटा है। देखो, रूम रूम खड़ा हो रह्यो। ए भाई, तू हाथ कहाँ बता रही हूँ ना? अच्छा, अच्छा, कई ठंड को टाइम है, कई करो। ठंड लाग रही बेटा। जो हाथ बता, वो ठंड उड़ जाएगी। तो कई बताऊं जदी? मने सब ध्यान। पिंडियां बताओ। हाथ बताओ, ठंड उड़ेगी। ए बेजी, तारो टोली फोड़ दूला मैं, ध्यान रखजे। मनोरंजन करता रहा ने। हाँ। शरीर के नंगे। छोरी ने कईं ध्यान मने सब ध्यान पड़े। होशियार है छोरी तो। 12वीं में पढ़ूं मैं। गुप्त चाल री महीने की महीने। महीने की महीने। मने नंगे ने पढ़बा देवे। और फोन में की देख रहे हो? अरे, तू क्या परेशान कर रहे हो? कईं? कईं नी किता, फोन देख रही हूँ, कईं खेल रही। अच्छा, रिश्ता बार बार नी मिले। थार दादा ने क्या थारी ले आई फोन? मने मार दादो फोन लार दियो। रिश्तो घणो बढ़िया। मारो तेल का पैसा मारा। थारो छोरो एक ही दिन मारी छोरी ने डब्बा दे ही सर। हैं? कंटिन्यू बिजनेस है। अच्छा, रिश्तो ले आओ रे। का? मांगे न करणो ब्याव, जाओ थाना था। छोरी ने की ठम्मा नी था। ए दादा। तो डब्बा नी दे। ए दादा, हाँ? देख, इका कमर पे टट्टू। टट्टू कोनी रे, टेटू। टट्टू तो गधेड़ा ने के वो, फोरो गधेड़ो वे जिने। उठो, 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 रवाना हो बियाई जी। मांगे कोई मने धक्का तुम देवा रियो की। चलो, उठो। मारी बेइज्जती करे और बेटा। हैं? मने देख मार आयो, बात आयो। दादा, ए दादा, ए दादा, दादा। अरे दादा ने ले जा। ए दादा, जा रे परो आगो। बढ़िया कीधो। ये सब थारी वजह में वेरियो है। चपलो तो दे। मारे 500 दे पाड़ की। तू 100 भी नी लेतो तो मारे इतनी प्रॉब्लम नी हुई। बर्बाद करन मेल दीधा रे थाने। कहाँ रहे हो? ने पन्ना रिया। अन्ने पन्ना रिया। हाँ, पन्ना रिया, जा। लुच्चा लफंगा ब्याह जी लड़ाई मत करो। छोरा ने देख लीधो, छोरो समझ में आ गयो थाके। ए भाई, मारी की चेन खराब होगी। लम्बू चल तो कोई। हैं? चेन लगावा में आग तो। हाँ। इन ले लेन दादा, इन्हें, इन्हें। अब तो घर लुकी छाई जी। हैं? ए भाई, ये किधर है कान का पूरा? चेंज कर दे हम। कहाँ कहीं बचो? हाँ। मगर लुगाई नाम छारियो घरे कहीं और की। अरे किने ले जावे लुगाई को नाम छारियो जो? मार दादो यो कतकी। थोड़ा भी निकल जाओ भी, आज के बाद मां गद्दी ने फरनो कोने उन्हें। निकलो। बढ़िया कीधो। अतरा बने माजना का घेर तो ना हरक रिया। जा रिया नी। जाओ ना। जा रिया नी। जाओ ना। अरे जा रिया नी। एप्लीकेशन लिखूंगा।